मन के धरती ते रहण जो को हक न आहे। जमींदार थियण जा ख़बर से तो असांजी बराबरी करण तो चाहे। मां हां सूबेदार खमीसो खाली न रखंदो खीसो। खबरदार सूबेदार खबर से दफन कंदा से तवा बिली मां कोई न बचंदो। परुए पर ही कटे छरींदो आ जेके हवा में परवाज कन। तो के एड़ो मौत ॾींदा से जो तुंहिंजूं 7 पीढ़ियूं यादि कंदियूं। चाचा ये चौथी लो। यार सूबेदार जॉन ना भाड़ो ना भजींदो। हाणे त सूबेदार बादशाह तोसां ॾाढी मलबड़ियो। जेकॾहिं तव्हां में ताक़त हुजे त बादशाह खे रोके ॾेखारजो। दिलेर हाणे मां वधीक तोखां परे नथी रही सघां। मारिया मां समझां तो तू मूंखां धार नथी रही सघीं, पर मां छा कयां, मुंहिंजूं बि मजबूरियूं आहिनि। तू समझे छो नथी? मां कुछ भी समझण नथी चाहियां। मूंखां वधीक तुंहिंजूं कहिड़ियूं मजबूरियूं आहिनि? मां पंहिंजे सिर जो सांगो लाइ तोसां मिलण थी अचां, ऐं सो बि चोरी चोरी। अगरि मुंहिंजे भाइरनि खे ख़बर पई न त मां तोसां मिलण थी अचां, उहे त मूंखे जीअरो मिटीअ में दफ़न करे छॾींदा। मां बि इहे नथो चाहियां त तू मुंहिंजे करे बदनाम थिए ऐं तुंहिंजा भाइर तोखे जीअरे ज़मीन में दफ़न करे छॾनि। बाक़ी दिलेर तू छा थो चाहीं? मूंखे जल्दी ॿुधाए त तुंहिंजी दिलि में छा आहे। हूअं त दिलेर तो सदाईं, ऐं वरी भाउ जो नालो बादशाह थी वियो दिलेर बादशाह। नाला त ॿिन्हिनि जा अजीब अथसि। बाक़ी शादी लाइ छो थो घबराई? चरी मां थो चाहियां पियो त मां अॻ में पंहिंजे भाउ बादशाह खे राज़ी कयां ऐं तुंहिंजे घर वठी अचां तुंहिंजे संग जे लाइ। मुंहिंजा भाउ त शादीअ लाइ कॾहिं राज़ी न थींदा। बाक़ी तूं कोई ॿियो रस्तो सोच। तूं फिक्र न कर मारिया, जेकॾहिं तुंहिंजा भाइर राज़ी न थिया न त पोइ ॿियो बि रस्तो आहे। ठीकु आहे, हाणे मूंखे देरि थी थिए, मां घर थी वञां। ठीकु आहे, पर वरी मिलण कॾहिं ईंदीअ? जल्दी। पोजीशन संभालियो। लाउती अज तू चारों तरफ पुलिस से घेरे में आई। मोदी गिरफ्तारी का खाप निकल खड़े दे।
केर चाहे दोस्त मुझी मदद कर पुलिस मुझे पोया है आई मां जख्मी तू घबराए न दोस्त इन सर में साम्हूं वञी लिकी वेही रह पुलिस आई न उनखे मोह मां पाण ॾींदुसि वञ वञ बादशाह तो को जख्मी माण्हू नठो आहे हिते मुंहिंजे हथ खां बची आयो आहे छो जो मुंहिंजो नालो आहे सूबेदार खमीसो ख़ाली न रखंदो खीसो मां त हिते 2 कलाकनि खां वठी बीठो आहियां मूंखे त केरु नज़र ई कोन आयो बादशाह सच पियो चईं या कूड़ थो ॻाल्हाए साहब बादशाह कॾहिं कूड़ ॻाल्हाई न आहे तूं ई ॿुधा कूड़ ॻाल्हाइण मां भला मूंखे छा मिलंदो ठीकु आहे अच सिपाही अॼु त पुलिस कॾहिं मुजरिम खे ॿधो आहे जो अॼु ही हिनखे ॿधंदा मिड़ई पुलिस जो थियो आहे दिमाग़ ख़राब पुलिस वही हली यार पर अल्लाह तुझे लाइ एक ख़राब ख़बर आ पंहिंजो यार लाहौती जख्मी थी पियो गुलाम कादिर लाहौती जख्मी थी पियो इहो वरी कीअं यार पर अल्लाह पंहिंजे यार लाहौती पुलिस जख्मी कयो आहे न न गुलाम कादिर ईअं नथो थी सघे जो मुंहिंजो दोस्त पुलिस हथां जख्मी थी पई यार पर अल्लाह इहो सच आहे ऐं पुलिस जे हथां जख्मी थी भॼी वियो आहे जे फरार थी वियो आहे गुलाम कादिर त वञी जांच कयो त किथे आहे हुकुम सरदार असां हींअर ई वञी जांच कयूं छा थियो हुकुम सरदार वरी तोखे गोली दे कई कलाक थी विया असां ॿाहिरि था निकिरो तूं थका नहीं हली थी वञे करे वञे अदा मां त काॾे न वई हुयसि हू आहे न मासी सभागीअ जी नो उनजी तबियत ख़राब हुई बस उनखे पुछा करण लाइ वई हुयसि दावदा मां बि जांच करियाड़ी लफ़्ज़ ॾिसण वई न अॼो कूड़ थी ॻाल्हायो वधीक सम्झो पाण धार जो सम्झां थो गुलामू मां हिन जे मकरनि खे अॼु खां पोइ जे ॿाहिरि वई मां ॾिठोमांसि टंगू भणी छॾींदोमांसि जेकॾहिं तूं ॾिसेसि न टंगू भणी घट ते विहारे छॾियो सॼो में लाइ मोहताज करे छॾियसि अदा ईअं ई कंदोमांसि टंगू भणी मोहताज करे छॾींदोमांसि
मोटा के शादी करो हलो अंदर सरदार लाहौती सरदार खमीस से तो जख्मी करे पंज मौत के दात दी अरे थोड़ा उन्हीं जान जा तुझी जान बचाई साथियों बादशाह तुझे मदद करे मुके नहीं तो दगी दी बादशाह जो मां हिकमत न तो लाए सका बाकी वक्त चढ़ते उन्हें जब तक जान कुर्बान करे तो सरदार इन सूबेदार छा थी दो इन सूबेदार जो एड़ो असर थींदो जो कांजो थियो ही न सिर्फ मुंजा जख्म छुटो सरदार कहां जख्मी आयो असा ज न आयूं ताके हुकुम कया सा सूबेदार खत्म कयूं ओहाना आते सूबेदार के मां खत्म करने मां छोटे न मुखे दादा जख्म दिना यार सूबेदार केड़ी रेल छुटी हुई थी जो सोच भी पे जीवा बोतार सोचा पियो त धाड़े लाहौतियूं खां कीअं बची वियो या बादशाह मूंसां का गेम खेॾी वियो इनमें केड़ो शक आहे सूबेदार इनमें तो पूरी पक है तोखे बेवकूफ़ बादशाह बणाए लाहौती धारे लगे बचाए वियो बोतार जेकॾहिं तव्हांजी ॻाल्हि सची आहे नींगर बि नंढी ऐं जमा बि घणा बादशाह काॾे वेंदो नेठ त मुंहिंजे पर चढ़ंदो छो जो मां आहियां सूबेदार खमीसो ऐं ख़ाली न रखंदो खीसो हाणे त सूबेदार बादशाह तोसां ॾाढी मलवड़ियो हाणे वेठो रुगो तूं हवाला कर अदा सूबेदार भाड़ो लाइ बची वेंदो पाण वारो यार सूबेदार जॉन आहे इन में कहिड़ो शक आहे पाण वारो सूबेदार त जवान आहे अदा अहमद खान सूबेदार खे एॾो तंग न कयो जो कचहरी छॾे हलियो न वञे छो जो मां आहियां सूबेदार खमीसो ऐं ख़ाली न रखंदो पंहिंजो अहवाल गुलाम कादिर यार लाहौती ॾे ख़ैर हुयो तूं पंहिंजी अखियुनि सां ॾिसी आहीं पर हाणे हिन सूबेदार जे सिर ॾे ख़ैर न हूंदो सूबेदार जी हद में एतिरियूं त वारदातूं कंदासीं जो हुन ज़िंदगी में बि न सोचियो हूंदो हुन परू सां मुहागो अटकाए पंहिंजी मौत खे दावत ॾिनी आहे परू उहे पर ई कटे छॾींदो आहे जेके हवा में परवाज़ कनि यार परियल कोई देर छा जी हाणे ई हली सूबेदार तर में हली टांडा था ॾियो टांडा पर हिक ॻाल्हि कन खोले ॿुधो असांखे कंहिं मज़लूम ऐं ग़रीब कंहिं मिसकीन ते ज़ुल्म नाहे करणो सिर्फ़ ॾाढनि माण्हुनि ऐं हुकूमत सां असांजी लड़ाई आहे सरदार बिल्कुलु ईअं ई थींदो जीअं तव्हां चाहियो था सरदार ज़ुल्म कबो रुगो ॾाढनि ते ग़रीबनि ते न मूंखे तव्हां में इहा ई उमेद आहे तव्हांजी सोच ऐं मुंहिंजी सोच हिक ई आहे सरदार हुकुम कयो त इन्ही सूबेदार जो सिर लाइ तव्हांजी तिरीअ ते रखूं यार परियल घणो न सोच हल त हली सूबेदार तर में हली बायूं था भरियूं बायूं मूंखे को बि इतराज़ नाहे जे तव्हां सभु तयारु आहियो सरदार असां सभु तयार आहियूं अचो मूंसां दिल भी तो वट जान भी तो वट बाकी मूं वटि बचो छा मुंहिंजे हिक हिक रुत जे फुड़े ते आ लिखियल तुंहिंजो नाम माण्हुनि लाइ मज़ाक में ठा मुंहिंजो साईं तो में साफ़ या आणई पाक अलाह या मौत माणे मूंॾे आनिया तूं ऐं हिते पर छो हाँ दिलेर मां हुते पंहिंजो सभु कुझु छॾी आई आहियां हाणे मूंखे पंहिंजो बणाए चरी न थी मोटी वञ मां तुंहिंजी पंहिंजी शादी धाम धूम सां करण थो चाहियां ऐं इहो ज़िक्र मां अदा वॾे सां बि कयो आहे दिलेर मां पंहिंजा सभु छॾे आई आहियां हाणे त मोटण जी का बि वाह नाहे हाणे जी मोटी वियसि न त मारण खां बिना मूंखे कोन छॾींदा उहे एॾा गैरती आहिनि जो तोखे मारे छॾींदा मरिया तूं हिकिड़ो दफ़ो
दफ़ो घर मोटी वञ। मां उन्हनि खां तुंहिंजो संग घुरंदुसि। जेकॾहिं उन्हनि राति ख़ुशीअ सां तुंहिंजो संग ॾिनो ठीकु, न त मूंखे कसम पैदा करण वारी जी ज़ात जो मां तुंहिंजी ऐं दिलेर जी शादी पंहिंजे हथनि सां कराईंदुसि। मारिया बादशाह तोसां वाइदो कयो आहे ऐं पूरो बि ज़रूरु कंदो, छो त दिलेर ऐं बादशाह जो वाइदो ॼण पथर ते लकीर आहे। अदा तव्हां सभु चओ था त मां मोटी थी वञा, पर मां अकेली घर कोन वेंदसि। तव्हां मूंखे को छॾण हले, दिलेर या बादशाह? दिलेर तोखे कोन छॾण हलंदो, बाक़ी बादशाह तोखे छॾण हलंदो। कीअं सोट बादशाह? हा सोट, मारिया खे छॾण मां वेंदुसि ऐं इन ई बहाने सां मां मारिया जे भाइरनि सां बि मिलंदुसि। अदा मां बि तोसां गॾिजी थो हलां। न दिलेर, तूं घर में वेह, मां मारिया खे छॾे मोटी थो अचां। अच भेण मारिया, हलिया। बादशाह तव्हांजी इज़त सां खेॾण न, पर तव्हांजी इज़त खे बचाइण आयो। तव्हांजी भेण मूंसां न, पर मुंहिंजे भाउ दिलेर सां मोहबत कंदी आहे। हीअ घरां निकिरी न करे आई त जीअं हीअ दिलेर सां शादी करे सघे, मूं इहो न चाहियो त हिननि जी शादी ईअं करायां। तव्हांजी ख़ुशीअ सां हिन जी शादी कराईंदुसि। जेकॾहिं तव्हांजी मर्ज़ीअ जे ख़िलाफ़ इहा शादी करे हा त तव्हां सभिनी जी इज़त मिटीअ में धूड़ थी वञे हा। अच्छा ये पट्टी वञी कन खे पड़ा, असां तुंहिंजो सिर खणंदासीं। अॼु ताईं मां अहिड़ो पुट ई न आहे ॼणियो जेको बादशाह जो सिर खणी सघे। पर ॿी ॻाल्हि, अॼु मां हिते छेड़ो करण न, तव्हांजी ऐं पंहिंजी इज़त हिते वापसि करण आयो हा। ही मुझे भाउ जो नंग आहे। जेकॾहिं तव्हां इज़त सां हिनजी ऐं मुंहिंजे भाउ जी शादी कराई त ठीकु आहे, न त मां तव्हां सभिनी जे साम्हूं पंहिंजी भेण खे पंहिंजे भाउ सां परणाईंदुसि। जेकॾहिं तव्हां में ताक़त हुजे त बादशाह खे रोके ॾेखारिजो। जेकॾहिं हिननि तोखे कुझु बि चयो त मां हिननि जूं खोपड़ियूं उॾारे छॾींदुसि।
कोटे जा रोलू कुत्ता खाईंदा तूं वञ भेण ॾिसां त तोखे केरु थो रोके खबरदार बादशाह असां एतिरा कमज़ोर न आहियूं जो तूं हितां ज़िंदा वापसि वञी सघंदे सकूं ढोल मनावना सकूं यारू मनावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे इहो खतरा चावना इहो खतरा चावना इहो खतरा चावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे आंदे बाजू निभदी ना मेरी सारे हीले लागिन सा आंदे बाजू सारे हीले लागिन सा आंदे बाजू निभदी ना मेरी सारे हीले लागिन सा इहो मसला मुकावना इहो मसला मुकावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे साकू यारू मनावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे यार नहीं ते जीवना कहना नाल परेशान जीवना कहना यार नहीं ते जीवना केड़ा नाल परेशान जीवना केड़ा यार नहीं ते जीवना केड़ा नाल परेशान जीवना केड़ा अज वक्त लड़ावना अज वक्त लड़ावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे साकू यारू मनावना भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे
हथ ते हथ रख बहना नहीं हुण जिद तू बशीर लहना नहीं हुण हथ ते हथ रख बहना नहीं हुण जिद तू बशीर लहना नहीं हुण हथ ते हथ रख बहना नहीं हुण जिद तू बशीर करके दिखावना है कुछ करके दिखावना है भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे इहो खतरा चावना है इहो खतरा चावना है इहो खतरा चावना है भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे भावे सिर दी बाजी लग जावे अरे हाकन को सावा सा मिलता जो परेशान नथी साहब अचे तो छा ॻाल्हि आहे आख़िर छा ॻाल्हि आहे छो थो रड़ियूं करें हा बि असांजा ज़ुल्म थियो आहे बादशाह असांखे सरियाम नंग खणी पियो वञे बादशाह तव्हांजा नंग खयूं पियो वञे पोइ तव्हां इन बादशाह लाइ FIR कटायो त मां टंगे खणी थो अचांसि छो जो मुंहिंजो नालो सूबेदार खमीसो आहे खमीसो मां ख़ाली न रखंदो खीसो ठीकु आहे साहब मां मुंहिंजो FIR कटायां थो भोतारा बाबा अॼु ॻोठ में नओं धमाको थियो आहे सफ़ा तारीख़ ते लिखण जहिड़ो छो जो मां आहियां कमदार पकोड़ो गरम पकोड़नि खाइणो घुसो आहे मूंखे मज़ो ई कोन ईंदो आहे कमदार पकोड़ा इहो वरी नओं धमाको कीअं थियो जल्दी ॿुधाए भोतारा बाबा इहो भाषा न आहे पाशा जेको पाण खे कूदड़ सॾाईंदो आहे वञे पियो शेरू वारनि जी भेण भॼायूं गोलियुनि जी बरसाति करे छॾियोसि छोकिरी पकड़े वरितोसि छो जो मां आहियां कमदार पकोड़ो पकोड़नि खाइण घुसा मूंखे त मज़ो ई न ईंदो वाड़े वाह कमदार पकोड़ा वाह जी ख़बर आंदी थी तोखे त गरम गरम पकोड़ा तईअ मां कढी खाराइण घुरजनि छो जो हूंदो ई मज़ो त गरम पकोड़नि में आहे माना सम्झ जहिड़ो वधियो घुर घुर छेड़ा झंग मचा वाह मिठा ये दिलेरो बाशारा जेड़न में दा तबाह छी सजी मिलकत इंदी असां जे हथ आदा मान असां दी चाहियो था कोठ वाला वड़ी तबाह थिन असां सभिनि खां वधीक ज़मींदार आहियूं को बि वॾेरो रईस गादी खाने खां मिलकत खां घटि हुजे वधीक न हुजे छो जो असां ॿाहिरि सभु गॾु आहियूं ऐं मिलकत में गॾिजी विराईंदासीं ऐं हिन सॼे तरह जा वॾेरा पाण हूंदासीं उन मिल्कियत मां मूंखे बि हिसो ॾींदो बाबा कमदार तूं बि ज़मींदार थियण जा ख़ाबर ॾिसे थो असांजी बराबरी करण थो चाहे पिछड़ो ज़मींदार मां बि थो थियणु चाहियां छो जो मां आहियां कमदार पकोड़ो कमदार पकोड़ा तूं फिक्र न कर वक़्तु अचण ॾे तुंहिंजो ख़्वाब पूरो थींदो कमदार हाली तूं माण्हुनि खे वेड़ाए भड़काए कर तबाह भोतारा बाबा घटि कोन थींदनि ॻोठ वारे खे वेड़ाए तबाह करणो आहे बादशाह तो ते शेरू वारनि FIR कटराई आहे ऐं FIR में लिखायो अथऊं त असांजी भेण खे अगवा कयो पियो वञे असां ज़ोरी फायरिंग करे बचाए वरितो आहे साहब शेरू वारनि इहो सुठो न आहे कयो शेरू वारा ॾाढो पछताईंदा बादशाह हाली त तूं पछताईंदे ऐं हल थाणे सूबेदार साहब मुंहिंजे भाउ जो को बि कसूर कोन्हे को शेरू जी भेण सां मां मोहबत कई आहे मुंहिंजो कसूर आहे मूंखे वठी हल
दिलेर तुंहिंजो FIR में नालो नाहे ऐं बादशाह जो नालो FIR में लिखियल आहे। हाली मां हिन खे वठी थो वञा। साहब मां पंहिंजे भाउ खे गिरफ़्तार करण न ॾींदुसि। दिलेर मां कानून जे हथां मजबूर आहियां ऐं वधीक मूंखे मजबूर न कर, छो जो मां आहियां सूबेदार खमीसो ऐं ख़ाली न रखंदो खीसो। दिलेर तूं का बि परवाह न कर, सूबेदार खे पंहिंजी कार्रवाई करण ॾे। हूअं बि जेल जवाननि लाइ ठहिया आहिनि, जवाननि लाइ। ठीकु आहे अदा, तूं चवीं थो त मां मञा थो पियो, पर सूबेदार हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। मुंहिंजे भाउ ते जेकॾहिं आंगुर बि सिधी कयई न तो तोॾे बि ख़ैर न हूंदी। तूं घबराई न, मां हीअं वयुसि ऐं हीअं मोटियुसि। भाई वठी हलो बादशाह खे। डॉक्टर दिलेर असांजे बादशाह झलियो त सूबेदार खे हिते पूरो करे छॾियूं आहे। छोकिरी दिलेर पहिरियों त सूबेदार वॾी ग़लती कई आहे असांजे घर में, ऐं सोच बादशाह खे गिरफ़्तार करे वठी वियो। असांजी रत टहिके थी। तव्हां घबरायो न, इहो सभु कुझु मुंहिंजे करे थियो आहे, पर जंहिं बि कयो आहे न उन सुठो न कयो आहे। मां उन्हनि जो हशर अहिड़ो कंदुसि जो कंध खणी घुमण जे लाइक़ु न रहंदा। यार गुलाम कादिर ॾे ख़बर, महिमाननि जी ख़िदमत कयव या क़ैदियुनि वारो सलूक कयो अथव? यार परियल ईअं कॾहिं कोन थी सघंदो, छो जो असांखे तुंहिंजे उसूलनि जी ख़बर आहे। सरदार असां तुंहिंजे असूलनि जी बंजकरी कीअं कंदासीं? सरदार असां तुंहिंजे हुकुम जा गुलाम आहियूं। साथियो तव्हां मुंहिंजा गुलाम न पर बाज़ू आहियो, बाज़ू। तव्हां जहिड़े दोस्तनि ते तव्हांखे सलाम आहे। हेलो केर? बादशाह उन तव्हांजे अगवा करे आयो आहे। तूं फिकुर न कर पुट, तुंहिंजो पीउ अञा जीअरो आहे। मां ॻाल्हायो पंहिंजे पुट सां ऐं मूंखे सौदो मंज़ूर आहे। तूं मुंहिंजे पुट खे आज़ादु कर ऐं मां बादशाह खे आज़ादु कयां थो। शेरो तू अकेलो नहीं, गादी खाने की पूरी ताकत तो था गदा छोड़ गादी खाने को भूंजे दर शेरा बाकी दिलेर ही बादशाह मुझे आरो बिलिये दाबा बलूंगड़ा होता रे तू सचो, तुझी ज़बान सची, बाकी ये बबिली जा बलूंगड़ा आहिनि जेकी पाण खे शेर था समझन। असां ॿाहिर ई न लाइ काफ़ी आहियूं, सिर्फ़ तुंहिंजो साथ खपे। शेरू बोतार जो हथ तो छा, बोतार जो तव्हांजे मथो पूरो साथ आहे। तव्हां रुगो विड़ी ॾेखारियो, हथियार बारूद मां तव्हांखे पुॼाईंदुमि। जो मां आहियां कमदार पकोड़ो, मां गरम पकोड़ा खाईंदो आहियां। पकोड़नि खां सवाइ मां को कम ई न आहियां कंदो। शेरो कमदार पकोड़ो सही पियो चए, मुंहिंजो तव्हां सां हर क़िस्म जो साथ रहंदो। तव्हां रुगो पंहिंजी छोरीअ खे काबू कजो, इन न थिए थकान ॾेई वञे। ईअं कोन थींदो भोतार, एतिरा असां बि कमज़ोर न आहियूं।
तव्हांखे केतिरो झलियो पर तव्हां ॿई न मुड़ियो। तव्हां सब्र खां कमु न वरितो। हाणे तव्हां जे करे केतिरा मरंदा, केतिरा घर वीरान थींदा, उनजो तव्हांखे अंदाज़ो ई कोन्हे। अदा मां मारिया जी मोहबत में मजबूर थी करे इहो कमु कयो आहे। उहा ज़हर पई खाए, ज़ोरी हथनि मां बोतल खसी थमांसि। असांखे भॼण खां सवाइ ॿियो को बि रस्तो कोन हुयो। हिन जे करे भॻासीं। असांखे माफ़ करे। अदा बादशाह नाराज़ न थियो। मां तव्हांखे ई पोती मेड़ थी कयां। असां ॿिन्हिनि खे माफ़ करे गले सां लॻायो। असां वटि ॿियो को बि रास्तो न हुयो सिवाय तव्हांजे। हूअं बि जेकॾहिं तव्हांखे माफ़ न कंदुसि त तव्हांखे ॿियो करे बि छा थो सघां। मां तव्हां ॿिन्ही खे माफ़ कयो। अचो। करायो पंहिंजी बेइज्जती। वॾेरा गाज़ी खान ग़लती असांजी आहे। पहिरियों ई जे छोरी हथ आई न गोली हणी मारियूं था। इहे ॾींहं असांखे अॼु ॾिसणा न पवंदा। जेका ज़िलत असांजे नसीब में लिखियल हुई न उहा असां बर्दाश्त कंदासीं। पर दिलेर ऐं बादशाह जो पूरो ख़ानदान ख़तमु कंदासीं ऐं पोइ सुख जो साह खणंदासीं। हाणे त तव्हांजे हथनि मां निकिरी आहे न, घर त नान वेठा जो तव्हां ॻोल्हे वञी हुननि खे मारींदव। बोतार अहमद खान असां सोचियोसीं त पहिरियों बोतार वॾे खे इतला कयूं, पोइ उन्हनि खे ॾिसी रहंदासीं। काॾे जू छॾे वेंदा दिलेर ऐं बादशाह। शेरो भई आचुरे दाहूं थो करे जू न छॾींदा पर होशियार थी आहे। नांग खाधो नोड़ीअ कोन ॾिजे। हाणे उन्हनि खे ख़बर पइजी वई आहे त रईस गादी खान तव्हांजी भरपूर मदद थो करे। इहो त मुंहिंजो असूल आहे त मां तव्हांजो साथ ॾियां। बोतार तव्हां त कयो था चङा ई पर कुझु सम्झे न। छो जो मां कमदार पकोड़ो गरम पकोड़नि खाइण खां सा मां कम ई न कंदो आहियां। अरे कमदार हाणे बस कर। तोखे लॻी आहे पकोड़नि खाइण जी। हेॾे केॾा मसला थिया आहिनि। हाणे बस हणाए न पादर यकी खाराए पकोड़ा। कमदार अदा वॾो हमेशह केॾी पंहिंजो मदद कंदो आहे। भली को असांखे सॼण जा दुश्मन सम्झे। मां सभु सम्झां थो। बोतार जूं मुंहिंजे मथां लखे महिरबानियूं आहिनि। हाणे वेही ॾियारी न हलायो। दिलेर ऐं बादशाह खे लेटायो पोइ तव्हांखे मां जवान मञींदुमि। अदा सैफुल्लाह सच थो चएव। वञो दिलेर ऐं बादशाह जो घर साड़ियो ऐं ज़मीननि खे नुक़सान ॾियो। पाणे तव्हांजे साम्हूं ईंदा। तूं वञो सूबेदार खे तव्हांजी पारद करे थो छॾियां। बाक़ी हथियार ऐं बारूद तव्हांखे उते मिली वेंदो। तव्हां रुगो मुर्सी करे ॾेखारियो। चलो बोतार मां हाणे हलां। ठीकु आहे खुदा। दिलेर तूं मारिया जो ख़्यालु रखजांइ। मां ई कुर्बान वञूं था मुला खे वठी मोटी था अचूं। ठीकु आहे अदा तूं वञी मोदी खे वठी अचो। मां मारिया जो ख़्यालु रखां। ठीकु आहे खान तूं ॿाहिरि घटनि ते अखि रखजांइ। दुश्मन केॾी महिल बि हमिलो करे सघे थो। दिलेर खे कुझु बि थियणु न घुरिजे। छोटे बादशाह तूं घबराए न। दुश्मन कॾहिं बि दिलेर ऐं मारिया ताईं न पहुची सघंदा। बाक़ी मूंखे मारे मुंहिंजे लाश तां गुज़रनि कोई ॿी ॻाल्हि आहे। ठीकु आहे अदा तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं न करे। हल हली तूं गेट ते बीहो। हा अचो। चाहे मुखे डर तंधकारी भली मुखे मारी मुखे तो सा प्यार करणो आ। चाहे मुखे डर तंधकारी भली मुखे मारी मुखे तो सा प्यार करणो आ। अड़ी जे दिल तो सा दिल भर अड़ी जे दिल तो सा दिल भर मुखे तुझे दर ते मरणो आ। चाहे मुखे डर तंधकारी भली मुखे मारी मुखे तो सा प्यार करणो आ।
मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ चाहे मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ अड़ी जे दिल तोसां दिलबर अड़ी जे दिल तोसां दिलबर मूंखे तुंहिंजे दर ते मरणो आ चाहे मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ चाहे मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ अड़ी जे दिल तोसां दिलबर अड़ी जे दिल तोसां दिलबर मूंखे तुंहिंजे दर ते मरणो आ चाहे मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ चाहे मूंखे दर तंधकारी भली मूंखे मारी मूंखे तोसां प्यार करणो आ जे भी तोखे मारियो आहे न अभी उन्हें गोले गोले मारी ॾिसे गोले गोले खान सौट खान यार असांजे मथो तूं कुर्बान थी वई अरे मूंखे कसम आहे तुंहिंजे बेगुनाह रत जो तेसि ताईं पंहिंजे दुश्मननि जे रत जूं न तेसि ताईं सुख जो साह कोन खणंदुसि
बदनसीब आहियां त जीअं हिन घर में पेर पाता आहिनि तीअं ई खोर अलाह ॼाणे थो। कोन थींदो जेका बि तव्हांजी मोहबत जे विच में दीवार ईंदी मां दीवार ठाहे पट करे छॾींदुसि। तव्हां ते जेका बि मुश्किलात ईंदी न उन मुश्किलात खे मां पाण मोड़ींदुसि। तव्हां अॻ में तव्हां सभु गॾिजी वञी मुंहिंजे दोस्त सदोरे वटि रहो। दुश्मननि सां जंग मां पाण जोटींदुसि। तव्हां हुननि जो को बि फिक्र न कयो। अदा असां तोखे अकेलो छॾे कोन वेंदासीं। दिलेर तूं मुंहिंजो फिक्र न कर ऐं मूंखे नंग साण आहे उन करे तुंहिंजे लाइ सुठो आहे। शेरू तव्हां हथ हथ ते ॾेई वेही रहिया आहियो। बादशाह ऐं दिलेर वारा वतंदा मन मस्तियूं कंदा। असां चालाक दुश्मन खे चालाकीअ सां वेहण लाइ सोचे रहिया आहियूं। शेरू घणो न सोच, मां तुंहिंजो मसइलो हल करे आयो आहियां। जल्दी ॿुधा त कीअं मसइलो हल थींदो। बादशाह ऐं दिलेर तुंहिंजे भेण खे कंहिं ॿिए जाइ ते मोकिले छॾियो आहे। अच्छा माना इहा ॻाल्हि आहे। पाण अकेलो रहिजी वियो आहे। पहिरीं हाणे बादशाह खे घोटियो। इहा ॻाल्हि आहे त परेशानी मारे विधो आहे। हुनखे दुश्मननि जे मुंहं में छॾे जी परेशानी न कर, मां हुनखे सम्झां मुक़ाबिलो करे सघे थो। अदा सदोरा असांखे हाणे तव्हां पाण में फ़ैसिलो मां फ़ैसिलो करे छॾियो आहे त बादशाह ॾे मां वेंदुसि। बादशाह माफ़ कजो यार, मां तव्हांजी इज़त खे न बचाए सघियुसि। ॿुधाए त ही कीस कंहिं कयो आहे? सूबेदार खमीसो कहर करे मारिया खे खणी विया। मारिया इज़त बचा यार, मारिया जी बादशाह अलविदा। तो अॼु जेको ही बेहयाई वारो कमु कयो आहे तोखे अहिड़ी त इबरतनाक सज़ा ॾींदुसि जो तुंहिंजे 7 पीढ़ियुनि में को बेड़ो बेगैरत पैदा न थींदो जेका परावन नंगनि में हथ विझे। सर कयूं इनके जिंदा दफन कंदासीं हिन ई ज़मीन में।